राम राम जी सारयां ने, मेरे ब्लॉग में आपका स्वागत है भाई। चालां दूध लेण भाई, सवेरे सवेरे 6:30 का टाइम है भाई। तो बाहर नीचे आया तो मोटरसाइकिल की लाइट चाह थी भाई, लाइट बंद करी वो मैंने। तो लाइट बंद करके भाई मैं दूध लेण खातर दुकान में गया, बस ओनर की दुकान में। दुकान में बस सेठ जी लाग रहा था बाहर की सफाई करने। तो फिर मैं प्रेम धोरे पहुंचा, उड़े भीड़ लाग रही थी, तो चार पांच गाहक आ रहे थे। तो उड़े उन्होंने बोला, "धर दे भाई जग ने।" तो मैंने धर दिया भाई। इतने फिर नून देखण आ गया, इतने नंबर आ गया, तो मैं दूध लेके आ गया भाई। दूध लेके आए पाछे भाई, एक मोटरसाइकिल खड़ी थी, उसके हवा भरनी थी भाई। फिर वो हवा देखी तो हवा कोनी थी टंकी में, तो फिर मैंने बटन दाब्या भाई हवा का, टंकी का। तो टंकी चलाई भाई हवा वाली, तो फिर हवा बणन लागी भाई। हवा बणन लागी तो फिर मैं ऊपर आ गया भाई, दूध लेके फ्रिज में टेक दिया भाई दूध मैंने जग में। फिर तो फिर देखी चाय बन गई थी भाई, चाय ठा के चाल्या। फिर मेरे याद आया कि मैं खांड का तो है ही नहीं, मैं खांड का तो है नहीं। तो फिर मेरे याद आया, चल जाके दुकान में ले आवां। मैं जल्दी जल्दी दुकान में गया भाई, छोटू की दुकान में दो पैकेट ले आया भाई नमकीन के। तो नमकीन के पैकेट ले आके मैंने रसोई में धर दिए भाई, रसोई में धर दिए भाई। एक पैकेट मैंने खुद ले लिया भाई, और एक पैकेट उड़े धर दिया, और एक बिस्कुट का पैकेट ले लिया। तो घाल पाड़ के मैंने थैली, फिर इतना में बाहर रुक्का लग गया भाई मारण कोई। तो मैंने न्यू होया कदे कोई आ गया होगा आगे को, फिर देखा तो बस आई थी सवारी आ गई। तो फिर मैंने पाड़ी बस थैली, थैली पाड़ के फिर मैंने घाल के कटोरी में और पेल दी बस सारी नमकीन और सारी चाह पी गया मैं दबा दब, दबा दब। टेस्ट बन गया भाई बढ़िया ढाल का, एक नंबर का टेस्ट बन गया, स्वाद आ गया भाई चाय बिस्कुट खा पी के। तो फिर मैंने देखा भाई रिया उठी कोनी थी, भाई रिया ने ठाण लाग्या, भाई उठी कोनी भाई। फिर इतना में रवि भी नहा के धो के भाई जोत बत्ती लाग्या करण। तो मैंने देखा फिर मन्ने भाई नीचे आणा पड़ गया पंचर लगाण खातर, तो मैं नीचे आ गया। नीचे आके फिर टंकी बंद करी भाई हवा वाली मैंने, और फिर हवा देखी थोड़ी ठीक हो रही थी। इतना में आ गया भाई नंदी जी महाराज सवेरे सवेरे। खेलण लग गया उसतै। फिर हो गया, आ गया भाई हरिओम स्कूल में जाण खातर। इतना में बोल्या, "पाणी घाल के ल्याऊँ मैं, काम दुकान संभालिए।" राहुल बोल्या। इतना फिर स्कूल की बस आ गई भाई रवि होर की। रवि जोत बत्ती करके आ गया था भाई, फिर स्कूल में जाण खातर तैयार हो गया। तो रवि अर हरिओम गए बस में बैठ गए। इतना फिर वो मेरा न्यू आ गया, "माँ चल नून चल, पापा का के कार्रवाई करनी आज।" तो उड़े गया भाई, फिर मेरा याद आया, मैंने बुहारी तो काढ़ी है कोना आज दुकान में को। तो इतना फिर बुहारी काढ़ण लग गया भाई। फिर मैं जल्दी जल्दी कर, फिर एक मोटरसाइकिल खड़ी थी, उसके मखा ले पंचर लावांगे, ज़्यादा हवा, बुहारी काढ़ण लग गया। तो फिर इतना में दे दी वो रोटी, रवि की माँ ने गां ती रोटी दी यार, गां तो पाई नहीं, वो खागड़ था भाई, खागड़े ती दे दी मन तो। और दो केले थे वो, दो केले भी खागड़े ती दे दिए। और ये गां, मखा गां कित तै ल्यावां, यो भी उन्हें का जाया है, गाय का जाया है भाई, के बात होगी। फिर सवेरे सवेरे मेरी माँ आ गई वो बाहर, मन उनका बतलाण खातर मेरी माँ लागी लकड़ी इकट्ठी करण उड़े ईंटां में को काट के। फिर इतना में पंचर वाला आ गया भाई, एक पंचर लगाण खातर वो मैंने पाणी की बोतल में पाणी घाल्या, सर्फ शैम्पू गेरया भाई, ट्यूबलेस पंचर था उसमें, पंचर चेक करण खातर पाणी घाल्या वो बोतल में। फिर मैंने उसका पंचर लगा दिया भाई। फिर मैं चला गया भाई लासी लूसी लेण मेरी माँ कानी, तो मेरी माँ ने लासी घाल दी भाई। तो फिर मेरी माँ ने सब्जी और घाल दी भाई, बोली, "ले सब्जी भी ले जा, बणा खा लियो तम, क्यां ने बणाओ तम, दो तीन जणे तो होए खाणी है।" फिर मैंने वह सब्जी भी ली अपने, टेकवा दी जग के ऊपर अर चाल पड़या। फिर मैं अपने घर आ गया भाई, बढ़िया बढ़िया अपने घर आ गया। तो मैंने ऊपरली मंजिल बांध दे, वो मुरारी लाग रहा था, आ गया घर भाई। घर आंदे रोटी खाई भाई, रोटी खा के फिर सलाद भी आ गया भाई। फिर रवि की मम्मी ने खीरे काट के दे दिए, "ले ले, खीरे गेल खा ले।" फिर मैंने कहा था खीरे गेल रोड़ दिए भाई सारे खीरे। और फिर मैंने टेंट का सामान लिया है भाई, पहुँचाना था बस, इनका टेंट लगाना था अगले दिन, तो उसका सामान मैं पहुँचाने खातर तैयार हो गया भाई। इतना में हलवाई सिलेंडर ठा आया भाई, मन्ने ठीक लागे। फिर अपने उड़े जाके बस सामान सामान तार दिया, हलवाई ने भट्ठी बना दी। तो भट्ठी बना के फिर वो मतलब सारा सामान तार तूर के अपने गाड़ी में बैठ के उल्टा लांडा ला दिया वो हमने। फिर घर आया भाई, घर आके देखा तो भाई चाय बन रही थी। फिर मैंने चाय ले ली भाई एक कप्पी, मैं लगी भाई स्वाद। फिर इतना में एक बुलेट आ रही थी भाई, उसका पंचर लगाया भाई, घणा करड़ा टायर था, मसा खुल्या भाई, मसा फिर टीप पाटी भाई, टीप घाली भाई। फिर उसका फिर वो मेरी माँ की डब्बन आ गई थी भाई, मेरी माँ ने फेटण खातर। तो फिर उन तो मिल्या भाई। फिर वो जांदी जांदी न्यू बोली, "बना लिया कर बेटा, कोई बात नहीं, वीडियो अच्छी बात है।" फिर वो साग सब्जी लेण खातर गया, फिर तो फिर उड़े तै ले लिया मैंने 2 किलो अनार और साग सब्जी। अर मैं घर आ गया भाई, फिर नहाया भाई, नहाया धोया और फिर अपने वो रोटी पराठी खा के फिर आराम से लोट गया भाई। तो दोस्तों, कैसी लगी मेरी वीडियो? उम्मीद करता हूँ अच्छी लगी हो तो लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कर दियो वीडियो।